कि हमनी से होई गईला दूर बाबा कह कवन भइल बा कसूर बाबा कि हमनी से होई गईला दूर बाबा कह कवन भइल बा कसूर बाबा कि रातों दिन सोची हम कि रातों दिन सोची हम अरे ये बातिया कि काहे हो गईला विदेशी ए हमार जोगिया काहे हो गईला विदेशी ए हमार जोगिया। देखी भाव कि हमनी से होई गईला दूर बाबा कह कवन भइल बा कसूर बाबा हमनी से होई गईला दूर बाबा कह कवन भइल बा कसूर बाबा। रातों दिन सोची हम रातों दिन सोची हम ये बातिया काहे हो गईला विदेशी ए हमार जोगिया काहे हो गईला विदेशी ए हमार जोगिया। हमनी से होई गईला दूर बाबा कह कवन भइल बा कसूर बाबा हमनी से होई गईला दूर बाबा कह कवन भइल बा कसूर बाबा। रातों दिन सोची हम रातों दिन सोची हम ये बातिया काहे हो गईला विदेशी ए हमार जोगिया काहे हो गईला विदेशी ए हमार जोगिया। मना तनी बड़ खास बाबा राउर कैला इतना धरती के साथ करे शिव जावा पूछे के भाई है अधिकारे बाबा कह कवन भइल बा कसूर बाबा पूछे के भाई है अधिकारे बाबा कह कवन भइल बा कसूर बाबा। रातों दिन सोची रातों दिन सोची हम ये बातिया काहे हो गईला विदेशी ए हमार जोगिया काहे हो गईला विदेशी ए हमार जोगिया। तोहार भक्त जब चाहे तोहसे मिल नहीं पावे मिल पावे ना मजूरी कैसे पिज्जा बनवावे असर में छुटी जाला सासे बाबा एक बार देखी कैलाश बाबा असर में छुटी जाला सासे बाबा एक बार देखी कैलाश बाबा। सोचिए के बात साचो सोचिए के बात साचो फाटे खटिया काहे हो गईला विदेशी ए हमार जोगिया
बोलबम ठहर ठहर बाबा चारों ओर गुजे हर हर बाबा बोलबम ठहर ठहर बाबा लहर लहर करे लहर लहर करे बेल पतिया काहे हो गइल विदेशी ए हमार जोगिया काहे हो गइल विदेशी ए हमार जोगिया अमनी से होई गइल दूर बाबा कह कब भइल कसूर बाबा अमनी से होई गइल दूर बाबा कह कब भइल कसूर बाबा रातों दिन सोची हम रातों दिन सोची हम है बातिया काहे हो गइल विदेशी ए हमार जोगिया ओ काहे हो गइल विदेशी ए हमार जोगिया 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 काहे हो गइल विदेशी ए हमार जोगिया। क्या बात नहीं। और आइए चाहेंगे कि कुछ देर बैठ जाइए सर।